नहीं बहलमुआ एही चैतवे में घरे बाड़े नहीं बलमुआ एही चैतवे में सरसों मसूरिया कटाई गोइल हो सरसों मसूरिया कटाई गोइल हो घरे बाड़े नहीं बलमुआ एही चैतवे में घरे बाड़े नहीं बलमुआ एही चैतवे में चैतवे में होते भोरे हमारा के देवरा जगावेला हसुआ के बेट हमारा हाथ में धरावेला होते भोरे हमारा के देवरा जगावेला हसुआ के बेट हमारा हाथ में धरावेला मन करे भाग जाई नैहर ए सखी मन करे भाग जाई नैहर ए सखी घरे बाड़े नहीं बलमुआ एही चैतवे में घरे बाड़े नहीं बलमुआ एही चैतवे में चैतवे में चैतवे में नैहर में ये सखी काम नहीं कोइनी फूटल करम हम ऐसन मरद पैनी नैहर में ये सखी काम नहीं कोइनी फूटल करम हमार ऐसन मरद पैनी कुंदन अनुज नहीं माने बतिया ज्योति अनुज नहीं माने बतिया घरे बाड़े नहीं बलमुआ एही चैतवे में घरे बाड़े नहीं बलमुआ एही चैतवे में।